ये देखो मोर पति देव का करत, पिस्ता छिलत हे ना जी। ये दे जी, मैं ह बनात हूँ स्पेशल काजू, पिस्ता, बादाम, मुनक्का, एकर बनात हूँ स्पेशल खीर। साबूदाना रही, साबूदाना के बाद चावल, छोटे छोटे नया चावल रही। और ये? और ये स्पेशल रही। सेवाई। और ये है, ये पिस्ता। दिखाओ। ये देखो। छिलका है। ये पिस्ता है, छिलका है, नो है, बिल खाती। एला नहीं खाए, दो मोला पिस्ता दो। छील के दो ना जी। एक ठो दो ना, एक ठो, एक ठो, एक ठो। ये हरे ओरिजिनल पिस्ता। मैं खा दूँ नहीं, नहीं, सब। खाना नहीं है। ठीक। मैं एक ठो खाऊँ। नमकीन है मस्त। ये बीच में डुप्लीकेट पिस्ता भी बेचात रहिस हे भाई, मूंगफली ला बना के रखे है बीच में, इस टाइप के। छिलका चिपका दे होती से। ये देखो, ये पिस्ता। सेहत का राज, काजू, बादाम, किशमिश, पिस्ता, मुनक्का, अखरोट। किसके सेहत का राज? आपके? सभी के लिए सेहत के राज है। जेला अपन शरीर अच्छे से रखना है, तेला ये सब चीज़ खाना है, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा, और एक्सरसाइज, व्यायाम, ये सब चीज़ करना है। चलो जी, ठीक है, बनाते हैं फिर। चलो, चलो बनाथन स्पेशल खीर। का चीज़ है? दिखत हे ते है। चावल है? नहीं। का बनाबे हो? माता जी? आसू खीर बनात हे का? चावल के खीर। और यहाँ पर लोक गायिका छत्तीसगढ़ के फेमस का तीजन बाई, बीरिज बाई। तहूँ कुछ कहना चाहत हस? बीड़ी चाहिए तोला? हाँ, बस समझता हूँ ला। अरे देखो, हमारे घर के काम करने वाली बाई। हाँ। अच्छा, काम करने वाली बाई, आप हरो काम करने वाला बाया। मालकिन यहाँ अभी बनाही है, खीर बनाही ना जी। का जी? अम्मा। 10 मिनट। 10 मिनट? 10 मिनट कहे? हैं? मछली काहे नहीं खात? बीड़ी, बीड़ी। मछली काहे नहीं खात? मछली नहीं खात? का चीज गा? गली में बैठा नमूना। गली में? गली में। गरिमा, गरिमा। का? मछली ला गरिमा। गरी फांदो के लात रहे, खाते ओकर। अच्छा, गरी मारत रहते हैं। गरिमा मारत रहे से वो मछली। घनी ना, जे नंदिया में खचवा खचवा पानी रहे, कुछु साग ने ताती जाली एका सौंखी धर के, एक के पैत मारे। तहाँ चिराई के सोरम जाए। तीन टेंगनिया रहे वो, नान नान चेपटी चेपटी। हाँ, फिर वहाँ जो वहाँ धोना नहीं मेरे रंग कुछ धोए भला पड़ा है। एक बार माँ भैया करे हम देख रहा। हाँ, खचवा खचवा बारी बोल तब। फंसा है, का बोलते, मोंगरा, का बोलते? मोंगरी, लपची। मोंगरी के पीला मन छोट छोट मन, हाँ। त अब वैसना तो है ही नहीं, मछली मिलबे नहीं करे। जाबे न बाबा मारे ला। हैं? तो से में गए रहे ना एक फिर नहर में, तय में नहर में गए, तब मस्त भुंडी मन ह फंसा है, खोकसी भुंडी। नहीं गए हो, लेगबे ना। नहीं गए हो, लेगबे मोला का। का कहना है? मैं वैद्यराज। वैद्यराज, अच्छा, अउ का आज? तराय भाई दाई मरे भूख, दारू पानी के अति। हाँ, सही। हाँ। फेर कही तो काय? काय के? हाँ, छुआ दे। कराए भाई दाई मरे भूख, अउ दारू बीड़ी के अति सुख। दारू पी पी के तो भाई दाई कर दे। हाँ। काय करत हे? दादा, कोन ज्यादा खाथे? कोन खाथे या कोट कोट ले? कतका कन खाथे? भूत, भूत जैसे दिखत हो। संगवारी हो, मैं सो रहे त मोर मुंह में काला पोत दी हवय। हाँ। तो मोला दे बैठा के मिर्ची ला कटवा दे मन ह। देखा था मोर ऊपर कितना अत्याचार, घरेलू हिंसा, अत्याचार होथे संगवारी हो। कोन पोते हे मुंह में? तहीं पोते हे। अच्छा। मैं का जाना, मैं सो रहा तो कोन लगाइस मोर मुंह में? खुद ही लगा के बैठे हो। गब्बर, कितने आदमी थे गब्बर? अभी लेके इसका गरम ऐसे दिखा, चम्मच लगा, गरम है का? हाँ। नहीं, दोपहर के ना धीमी आंच में पकत रहिसे बहुत टाइम से। बनाए ला। मैं बनाया, ठीक है, स्पेशल वाला, एकर बकरी के दूध के। बाहर के। ये वहाँ के छील नहीं करे चम्मच से, शक्कर ला। इससे बने। साबुदाना। साबुदाना ठंडा की था ना? नहीं, ये हल्का हल्का डाले। ले, चख के देख। भाई नहीं, हैं? बेकार हो तो वापस ले जाओ हम। आज काले है। ठीक है, बने हैं। आप काहे खात हो, हैं? ओकर लिए लाए हो ना? ले खा चल। थोड़ा सा कर। ठीक है ना, मतलब? ब्रश कर रहे हैं? हल्का सा नेगेटिव है अंदर। नहीं, ठीक है, सब ठीक ठीक है ना? हम इतना हम नहीं खाते हैं। सही, बहुत सारा बना के लेना चाहिए। थोकिन बनाथे बोला, ज्यादा कन नहीं बनाए। डबल दे देबे सब झन। तो संगवारी हो, हमन ह आए हन अभी रतनपुर दादी मन के यहाँ, और पप्पू भैया और प्रीति के बेबी भी होने वाला हेबे, तो हमन ओकर मन के लिए खीर वगैरह बना के लेके आए हन संगवारी हो, और सबसे मिलना भी हो जी करके। तो देख सकते हो यहाँ पे छोटे से प्यारे से खरगोश है, है ना, बहुत ही क्यूट से, लेकिन एकर बाल बहुत झड़त रहिस हे संगवारी हो, बहुत ज्यादा। तो चलो आप मन ह ओरिजिनल वॉइस के साथ वीडियो के मजा लो। मीठा खाथे का? मीठा सब कुछ खाथे। मीठा मत दिए करो ना, ओकर से जानवर मन के बाल झड़थे। काबर देथस मीठा? मीठा से बहुत बाल झड़थे। चाट भी आथे। ना, हाँ। जे जे खाता ना देते वो दे देते। मीठा कुछ भी मत दिए करो, जानवर मन के बाल झड़थे। वो बार आ रहे तो थोड़ा छोटे रहिस हे। हाँ। हाँ। हमू मन पोसबो का? हमन डॉगी। नहीं बे, एक पोसबो। नहीं, ये भूके नहीं। ओकर बदला तैं भूक दे करबे ना। मैं चिपका हुआ अभी हमरा पूरा चिपक गई। पूरा चिपक गई। स्वेटर है। ये तो ना। चलो ना अम्मा के पास लेके। इसने पोसबो अम्मा। ले जा। खंडार से नहीं लेगा। हैं? हाँ, कब दे वाला काट देते देला। हाँ। एक ठिन ला राखे वही तो सब ला मैं दे दे देही। कोन ला दे दे? काला खावा। चिपक गई ना? देखो पूरा। कितना सारा देखो ना। वो चिपक जाते बाहर है। बनाओ ना। खिलाओ ना आप। आजा बेटू। आजा बेटू। भारी सुंदर है। ये रख लो जी। चल, चल। अगर पिला होतिस तो लेके जाते हैं। चुंदी झर रहा है तेरा। ओए, ओ वाला लाओ ना, चूजा वाला। खाना खाते रे। घुस गे ओकर घर में। जा, तोर घर में घुस गे, ओ दे। ओ दे, ओ दे। हाँ। चूजा मन ह अंदर आए बर देखत हे। चाय बनाना सीख गया, नहीं सीखे? स्वेटर तो अच्छा लगत हे। ए का हरे? बड़ी। चाय बनाना सीख गया। सीख गया। संगवारी हो, एला चाय बनाए आ जाथे। जेला पढ़े लिखे कामचोर, कामचोर पढ़े लिखे का कहिथे? का कहिथे? जरूरत होही। संस्कारी लड़की चाहिए हो। बेसंस्कारी। ए पोपट करो। संपर्क करिहा। अच्छा तारीफ करत हस मोर, मैं तो का दूसरी पास हे वो संगवारी हो ह। अब गोबर थोपे तक वो आ जाथे, छेना डोहारे भी आ जाथे। अउ? और चूल्हा में रांधे भी आ जाथे, लेकिन आज तक नहीं रांधे कभी। वो बात अलग। जेन ह लेके जाहा तेन सीख जाही, सिखो दिही संगवारी हो। शकल देख ले एक बार इधर, कितना मासूम चेहरा है। इधर दिखा, थोबड़ा दिखाओ इधर, इधर दिखा थोबड़ा जी। चाय जल रही जी। ये थोड़ा सा जले नहीं है, ये है टेस्टी जी। संगवारी, संगवारी कैसे बनत हे? पेट ठीक बनत हे? हाँ, बढ़िया बना। सिखोए हो इसने बनत हे, नहीं बनत हे? हाँ, गुड, शाबाश। हाँ। नॉन वेज, ये वेज। ये कच्चा टाइप लगता है। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। सब एक साथ वैसे ही है। देखो, देखो संगवारी हो, एप्पे बनात मैं दू झिन सिखोए हूँ, अभी अम्मा ल तको सिखोए हूँ। हाँ। साफ साफ झूठ। अच्छा, झूठ, हाँ। साफ साफ झूठ बोला। ए दे संगवारी हो, देख लो। बताऊँ। खड़ा होके मैं वीडियो बनात हे। कैमरामैन बाबू भैया के साथ। दादी के पहुंच चुके हैं हम। ले वो। दाई। दे लाल लाल है कायो। वो लाल लाल है। खून वो। चटनी है वो, चटनी वही ऐसे लगा लगा खा। मते कल नहीं लमाए। नहीं, थोके नहीं, थोके नहीं। थोकिन हे, ले ना, नहीं खावे तो हम खा ले। दिशा? खा के बता जल्दी, रुको ना। हाँ, बोल ऐसे। खा। चबात हो? अंधियार में बढ़िया है। कैसे लगा? जला, जला। बढ़िया मिठास है। बढ़िया मिठास की दी दादी है। ये देख तो लिए मैं खा रहा हूँ। क्या खरीद के लाए हूँ? देख एकदम पचर रहा है। अम्मा, ओला कागज। चलो, चलो, फोन करो। देखो संगवारी, अम्मा का लेके आइस हवय। बरबट्टी। पहला नहीं। एक बार कैसे लगत है बता? बढ़िया। हैं? अपन उम्र भर में पहली खात हूँ दादा, मैं कभू देखे अच्छा लगत है? हैं? मिठात है ना? मिक्स है। कैसे लगत, ठीक लगत है? मैं बना हूँ। डाल, डाल, अंदर डाल। जी, सब झन बैठ के खात हे अप्पे, है ना, सुबह के नाश्ता। मोर पहले अच्छा नहीं लग रहे अप्पे में, लेकिन मोला अब अच्छा। कैसे लगत हे? मस्त है। सोमू? चटनी मजा नहीं आती। अरे खाओ। टमाटर चटनी कम मजा आती। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला इतना ही रखबो। बहुत सारा छोटे छोटे क्लिप बन गए रहिस हे, है ना, जेन अभी एकर स्टार्ट करे रहो ना, मैं एंड करे रहो। पति देव बहुत सारे वीडियो शूट कर करके रख लिए रहिस संगवारी हो, तो मैं सोचे कि सब ला डिलीट करूँ, कस अच्छा एक छोटे से व्लॉग बना देता हूँ जोड़ के करके। तो हमन हा रतनपुर गे रहेन संगवारी हो, ओकर व्लॉग हे और बहुत सारा घर के भी व्लॉग हे ना, छोटे छोटे क्लिप। तो मन ला सब ला ऐड करके मैं एक ठो व्लॉग बनाए हूँ आप मन के लिए। तो व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताओ संगवारी हो। अच्छा लगिस हे तो लाइक जरूर कर दो, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो ठीक है, फिर वीडियो ला इतना ही रखथन। ठीक है, मिलबो सीधा नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। नेक्स्ट व्लॉग आप मन ला मोर बर्थडे सेलिब्रेशन के भी देखे बर मिल सकथे, या और कुछ भी मिल सकथे संगवारी हो, या फिर मोर पतिदेव जब ड्यूटी वापस गिस हे ओकर व्लॉग देखे बर मिल सकथे आप मन ला। ठीक है, तो चलो फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।